बलौदाबाजार म कलेक्टर ह संस्थागत प्रसव सिजेरियन के व्यवस्था बर चिकित्सा अधिकारी मन ल दीन हवे दिशा निर्देश। कसडोल अउ भाटापारा म घलो कराए जाही सिजेरियन के व्यवस्था। बलौदाबाजार जिला में स्वास्थ्य सुविधा ला लगातार बेहतर बनाए के प्रयास करे जात हे। यही कड़ी म कलेक्टर दीपक सोनी ह स्वास्थ्य विभाग के समीक्षा बैठक में डॉक्टर मन ला निर्देश जारी करिन कि अब कसडोल के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में भी सिजेरियन डिलीवरी के सुविधा उपलब्ध कराए बर एनेस्थेसियोलॉजिस्ट की नियुक्ति तत्काल करे जाए। वर्तमान में सामुदायिक स्वास्थ्य केंद्र कसडोल सहित तीन अलग-अलग ऐसे यूनिट हे, जहां पर सिजेरियन के डिलीवरी करे जात हे, जेमे बलौदाबाजार के जिला अस्पताल और भाटापारा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के अलावा एक और केंद्र के नाम शामिल हे। संयुक्त जिला कार्यालय में एनआईसी कक्ष में आयोजित बैठक में सभी विकासखंड के चिकित्सा अधिकारी, आरएचओ, सीएचओ और एएनएम सहित स्वास्थ्य कार्यकर्ता और कर्मचारी मन भी वीडियो कॉन्फ्रेंस से होए ए बैठक में शामिल होए रहिन हे। ये समीक्षा बैठक में आयुष्मान योजना और संस्थागत प्रसव में कमजोर प्रदर्शन ऊपर कलेक्टर के कहना रहिस हे कि ग्रामीण क्षेत्र में संस्थागत प्रसव में विशेष ध्यान दे के जरूरत हे, जहां लोगन मन ला गर्भ के दौरान कई बार कठिन परिस्थिति के सामना करना पड़थे। ऐसे में यदि संस्थागत प्रसव सुनिश्चित करे जाही, तो गर्भवती माता और ओकर होने वाला लइका के जीवन ला सुरक्षित रखे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।